ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। महासमुंद जिला म आज नौ झिन माईलोगिन समेत 15 माओवादी मन ह पुलिस के आगू करिन आत्मसमर्पण। छत्तीसगढ़ समेत देश भर म आज ले जन औषधि सप्ताह मनाए जावत हे अउ मौसम विभाग के मुताबिक बस्तर म अवइया 12 घंटा के दौरान गरज चमक के संग हल्का ले मध्यम वर्षा होए के संभावना। अब समाचार विस्तार ले। महासमुंद जिला म आज नौ झिन माईलोगिन समेत 15 झिन माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करे हे। एडीजी नक्सल ऑपरेशन विवेकानंद सिन्हा ह बताइन हे कि ये जम्मो माओवादी मन ऊपर कुल 73 लाख रुपया के इनाम घोषित रहिस। एमा स्टेट कमेटी सदस्य विकास घलो शामिल हे, जेखर ऊपर 25 लाख रुपया के इनामी घोषित रहिस। विकास उर्फ सुदर्शन बछर 1985 ले तेलंगाना जोनल कमेटी म सक्रिय रहिस। उहें, 10 बछर तक ओहा सब जोन के सचिव पद म काम करे हे। श्री सिन्हा बताइन कि आत्मसमर्पण के दौरान माओवादी मन ह अपन 14 हथियार ल घलो पुलिस ल सौंपे हे। एमा तीन AK-47, दू एसएलआर, दू इंसास, चार .303 रायफल अउ 12 बोर के बंदूक के संगे संग ऑटोमेटिक हथियार शामिल हे। ये जम्मो माओवादी बलांगीर, बरगढ़, महासमुंद डिवीजन म लंबा बेरा ले सक्रिय रहिस हे। अधिकारी मन ह बताइन हे कि आत्मसमर्पण करइया माओवादी मन ल राज्य सरकार के पुनर्वास कार्यक्रम के फायदा मिलही अउ ओमन ल समाज के मुख्य धारा म शामिल करे जाही। विज्ञप्ति म दावा करे गे हे कि आत्मसमर्पण के बाद माओवादी मन के ओडिशा स्टेट कमेटी के पश्चिमी सब जोन पूरा तरह ले सिरा गे हे। एखर संगे संग ओडिशा के संबलपुर रेंज घलो नक्सल मुक्त हो गे हे। खबर के मुताबिक बैनर पोस्टर के अलावा आने आने माध्यम मन के संगेच आकाशवाणी के माध्यम ले घलो माओवादी मन ले आत्मसमर्पण करे के अपील करे गे रिहिस। एती सुकमा जिला म सर्चिंग के दौरान सुरक्षा बल मन ह ताड़मेटला अउ जगरगुंडा के जंगल म माओवादी मन डहार ले बनाए गे शिविर ले 20 किलो वजनी आईईडी समेत विस्फोटक सामान अउ माओवादी साहित्य बरामद करे हे। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह शराब घोटाला मामला म पूर्व अधिकारी सौम्या चौरसिया ला जमानत दे दे हे। अदालत ह दुनों पक्ष मन के दलील सुने के बाद ये फैसला सुनाए हे। न्यायालय ह शर्त के संग सौम्या चौरसिया के जमानत ला मंजूरी देत कहिन हे कि आरोपी जांच म मदद करही अउ बिना मंजूरी प्रदेश ले बाहिर नइ जाही। छत्तीसगढ़ समेत देश भर म आज ले जन औषधि सप्ताह मनाए जावत हे। 7 मार्च तक चलइया ये अभियान के तहत प्रदेश म हफ्ता भर जागरूकता ले जुड़े कतकोन कार्यक्रम कराए जाही। राज्य के आने आने जिला मन म स्थित जन औषधि केंद्र मन म घलो विशेष शिविर लगाए जावत हे। ये शिविर मन म मरीज मन ल जेनेरिक दवई मन के फायदा, उंखर गुणवत्ता अउ कीमत म अंतर के जानकारी दे जावत हे। उहें, कई ठिन जगह मन म निशुल्क स्वास्थ्य जांच शिविर घलो आयोजित करे जावत हे। स्वास्थ्य विभाग ह लोगन मन ले अपील करिन हे कि ओमन प्रमाणित जेनेरिक दवई मन ल प्राथमिकता देवंय। खबर के मुताबिक हे कि ए बछर के थीम जन औषधि सस्ती भी, भरोसेमंद भी हरय। राष्ट्रीय विज्ञान दिवस म रायपुर स्थित विज्ञान केंद्र म हाइड्रो रॉकेट कार्यशाला अउ नाइट स्काई गेजिंग कार्यक्रम के आयोजन करे गिस। छत्तीसगढ़ रीजनल साइंस सेंटर अउ छत्तीसगढ़ विज्ञान अउ प्रौद्योगिकी परिषद के सामलात म राखे गे ये कार्यक्रम म आने आने सरकारी विद्यालय मन के छात्र छात्रा मन भाग लीन। कार्यक्रम के शुभारंभ करत सुप्रसिद्ध वैज्ञानिक एम के बैग ह डॉक्टर सीवी रमन के ऐतिहासिक खोज रमन प्रभाव ल भारतीय विज्ञान के वैश्विक चिन्हारी के आधार बताइन। ओमन कहिन हे कि विज्ञान सिर्फ ज्ञान के विषय नइ, बल्कि नवाचार, तर्कशीलता अउ राष्ट्र निर्माण के सशक्त धुरी हरय। ओमन विद्यार्थी मन ले आह्वान करिन हे कि ओमन वैज्ञानिक सोच ल अपना के अंतरिक्ष प्रौद्योगिकी अउ वृहद शोध क्षेत्र मन म सहभागिता निभावय। ए दौरान आयोजित कार्यशाला म विद्यार्थी मन ल हाइड्रो रॉकेट के प्रत्यक्ष प्रक्षेपण करके दिखाए गिस। होली तिहार के दौरान यात्री मन के सुविधा ला ध्यान म राखत दक्षिण पूर्व मध्य रेलवे डहार ले 70 होली स्पेशल ट्रेन के परिचालन करे जाही। एमा ले 14 ट्रेन दक्षिण पूर्व मध्य रेलवे ले संचालित होही, उहें 56 ट्रेन आने आने स्टेशन ले होके जाही। राजनांदगांव डोंगरगढ़ रेलवे स्टेशन ले घलो कतकोन स्पेशल ट्रेन चलाए जाही। दुरुग हजरत निजामुद्दीन, गोंदिया छपरा, दुरुग मधुबनी अउ गोंदिया पटना होली स्पेशल ट्रेन के रुके के राजनांदगांव अउ डोंगरगढ़ स्टेशन म दे गे हे। उहें, गोंदिया छपरा स्पेशल, गोंदिया पटना स्पेशल अउ बिलासपुर चंद्रपल्ली स्पेशल ट्रेन के स्टॉपेज राजनांदगांव डोंगरगढ़ म रही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज राजनांदगांव जिला के डोंगरगढ़ स्थित नदिया के प्राचीन कबीर साहेब मठ म आयोजित अखिल भारतीय सदगुरु कबीर संत सम्मेलन अउ 3 दिवसीय फागुन महोत्सव म शामिल होइन। ये दौरान मुख्यमंत्री ह मठ पहुंच के संत मन के आशीर्वाद लीन अउ कबीर साहेब के विचार ला समाज बर मार्गदर्शक बतइन। ये मौका म श्री साय ह मठ परिसर के विकास बर एक विशाल डोम अउ मिनी स्टेडियम के निर्माण के घोषणा करिन। संगे संग फागुन महोत्सव के नियमित अउ व्यवस्थित आयोजन बर राज्य बजट म विशेष राशि उपलब्ध कराए के आश्वासन दीन। कांकेर जिला के भानुप्रतापपुर म आज मैराथन दौड़ के आयोजन करे गिस। ये दौड़ म प्रदेश के आने-आने जिला मन ले पहुंचे धावक मन ह भाग लीन, जेमा चार झिन आत्मसमर्पित माओवादी घलो शामिल रिहिस। पुरुष अउ महिला वर्ग म राखे गे ये मैराथन म भिलाई के प्रतिभागी मन ह पहला स्थान पाए हे। कार्यक्रम म विधायक सावित्री मंडावी माई पहुना के रूप म शामिल होइन। ओमन मैराथन ल हरियर झंडा दिखा के रवाना करिन। अपन गोठबात म ओमन कहिन कि खेल समाज ल जोड़े के सशक्त माध्यम हे अउ अइसन आयोजन मन ले युवा मन ल सकारात्मक दिशा मिलथे। एती भिलाई म आज राष्ट्रीय सुरक्षा दिवस म राखे गे जन जागरूकता रैली म भिलाई इस्पात संयंत्र के कर्मी अउ स्कूली लइका मन ह बढ़ चढ़ के भाग लीन। सूरजपुर जिला के प्रतापपुर वन परिक्षेत्र म आज 18 हाथी मन के दल ह तीन झिन गांव वाले मन के घर ला तोड़ दिस। उहें, बाड़ी मन म लगे फसल ला घलो रौंद दिस। वन विभाग के टीम मौका म मौजूद हे अउ हाथी मन ला जंगल कोति भगाए के कोशिश करत हे। वन विभाग ह प्रभावित परिवार मन ला राहत राशि दे के काम शुरू कर दे हे। मौसम विभाग ह बस्तर संभाग के कुछ एक जिला म अवइया 12 घंटा के दौरान गरज चमक के संग हल्का मध्यम वर्षा होए के संभावना जताए हे। मौसम विभाग के मुताबिक उत्तरी छत्तीसगढ़ म एक पश्चिमी विक्षोभ सक्रिय हे, जेखर सेती प्रदेश के कुछ एक जिला मन म बदली छाए रही। उहें, अधिकतम तापमान म गिरावट दर्ज करे जा सकत हे। मौसम वैज्ञानिक ह किसान मन ल सलाह दे हे कि ओमन ह खुला म राखे अनाज ल सुरक्षित जगह म पहुंचा दें। अउ अब थोरकिन समाचार सार म। बिलासपुर नगर निगम ह आज अरपा नदी के तटवर्ती क्षेत्र मन म रिवर फ्रंट प्रोजेक्ट के तहत अतिक्रमणकारी मन ल नोटिस जारी करके 7 दिन के भीतर हटाए जाए के निर्देश दे हे। धमतरी म आज होए जल उपयोगिता समिति के बैठका म अवइया रबी फसल के सिंचाई बर गंगरेल बांध ले पानी छोड़े के रूपरेखा तय करे गिस। रायपुर के माना स्थित स्वामी विवेकानंद विमानतल म सुरक्षा व्यवस्था के जायजा ले बर आज फुल स्केल इमरजेंसी ड्रिल के आयोजन करे गिस। एमा सीआईएसएफ, अग्निशमन दल अउ स्वास्थ्य विभाग के दल ह भाग लीन। छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल व्यापम डहार ले आज प्रदेश म डीटीपी ऑपरेटर अउ ग्राफिक्स डिजाइनर पद मन बर परीक्षा आयोजित करे गिस। रायगढ़ जिला प्रशासन अउ खनिज विभाग के टीम ह आज खरसिया क्षेत्र म कोयला के अवैध परिवहन करत चार ठिन ट्रक मन ल जब्त करे हे अउ राजनांदगांव दुरूग रद्दा म आज बिहनिया एक तेज रफ्तार ट्रक ह फटफटी ल टक्कर मार दिस। एक हादसा म दू युवक मन के मउकच म मउत होगे, जबकि एक झिन युवक गंभीर रूप ले घायल होगे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। महासमुंद जिला म आज नौ झिन माईलोगिन समेत 15 माओवादी मन ह पुलिस के आघू करिन आत्मसमर्पण। छत्तीसगढ़ समेत देश भर म आज ले जन औषधि सप्ताह मनाए जावत हे। अउ मौसम विभाग के मुताबिक बस्तर म अवइया 12 घंटा के दौरान गरज चमक के संग हल्का ले मध्यम वर्षा होए के संभावना। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।